ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं
शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः।